हो, आप मन ला एक अउ शख्स से मिलात हन। हमर सरायपाली में दू झी डायरेक्टर हे भाई, एक फौजी वाला, एक फुल भूत सरप्राइज। बाढ़ में फंसे रहिस हे। कहाँ हे भैया? बाढ़ में फंसे रहिस हे। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। त संगवारी हो, अभी स्कूटी में हवा में है, ये कहीं निकल के हम जाए बा। त जगह में जहाँ त आप मन ला देखे मिल जाही, कहाँ जात हो, फिलहाल मैं जात हो सरायपाली जात हो, कौन जगह जात हो, तेला आप मन ला बताहूँ जाए के बाद। अब मौसम सुहाना है संगवारी हो, देखो बादर ह कतकी तार करे हे, करिया करिया बादर, पानी गिरी कस लागत हे। अब मैं निकल गया सरायपाली बा, है ना? तो चलो आप मन बने रहो, जैसे पहुँचता ना वैसे आप मन ला अपडेट देबो। तो संगवारी हो, जैसे तेनू डहार पहुँचे हूँ, तो बारिश स्टार्ट हो गया, झोर झोर के पानी गिरत हे, कोन जाने रुकही कि नहीं रुके, पता नहीं। ठीक है, तो चलो आप मन ला बतात हूँ। ये देखो कतकी तार बारिश होत हे जगह। सरायपाली जात रहे, बाकी आप शायद जा सके कि नहीं सका, पूरा बारिश जी, पूरा का भूरी घटा है, भूरी घटा, सादा सादा देखत हो आप मन। ये ह नी रुके शायद बहुत लागत। तो चलो जैसे रुकही तैसे आप मन ला बताबो कैसे करना है, का करना है तेला। तो संगवारी हो, अभी तो हम 4 बज गए संगवारी हो, अभी आप मन ला बताए बारिश होथे के, तो बारिश तो होथे थोड़ी फिलहाल देखत हो। तो बारिश अब थोड़ा थमे के नाम ले लेथे, काबर थोड़ा क्लियर हो गई, बादर ह थोड़ा रोशनी आए चालू हो गई आसमान ला, आप मन देख सकत हो, थोड़ा थोड़ा उजाला हो गिस ना। तो अब पानी छोड़ही कुछ तो लागत हे। तो चलो जल्दी फटाक से छोड़ही, तहन फटाक से निकलबो सरायपाली बा, बने रहो आप मन। तो संगवारी हो, थोड़ा मैं आगे निकल चुकी हूँ और देखत हा कतकी तार पानी भरे हे और पानी रुक गए हे अब। ये देखो कतकी तार जब पानी भरे हे, अभी खुदे गिर गए फटाक से और रुक गए। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी मैं सरायपाली के पेट्रोल टंकी पहुँच गया, पुराना पेट्रोल टंकी, स्कूटी के पेट्रोल सिरा गे, बस लटपट में पहुँचे हैं। अब ये जगह भी देख सकत है पानी के नज़ारा किस प्रकार से गिरे, पूरा सरायपाली जगह जगह गड्ढा गड्ढा में भर के पानी है। ठीक है, तो चलो पहुँचने वाला हूँ मैं जहाँ जात हो तहाँ, बने रहो आप मन। तो संगवारी हो, अभी पहुँच गए हैं, चलो आप मन ला सरप्राइज देत हूँ मैं हा। ठीक है, पहला सरप्राइज देखो, पहचान लो ना। संगवारी हो, एक घाव। एक घाव। अब एती फिलहाल पूरा टीम हेबे, देखत हन काय चाटी में चक जात लहे। आज संगवारी हो, देखो सरप्राइज दे, मिली सरप्राइज। थोड़ा लाइट ऑन करन दे ना, बच्चा देखी। तो ये देखो सरप्राइज, बाढ़ में फंसे रहिस हे। कहाँ है भैया? बाढ़ में फंसे रहिस हे ससुराल में। यहाँ जैसे हमन ला ना 15-20 दिन ला छोड़े रहिस हे ना भैया। ठीक है, हाँ, माफी चाहत हे। चलो आप मन बने रहो, आगे आप बाद में आप मिलबो आप मन ला। हो, आप मन ला एक अउ शख्स से मिलात हन। हमर सरायपाली में दू झी डायरेक्टर हे भाई, एक फौजी वाला, एक फुल भूत वाला। ठीक है, तो चलो भैया ला मिलात हन। अब भैया ही फर्स्ट टाइम मिलात हूँ, बाकी मैं तो जानत हूँ भैया आप मन ला बताही नाम गाम जो कुछ रही दिल। ठीक है, चलो भैया बता दो थोड़ा। Hi friends, my name is Dhruv Hemant and मैं बलौदा में रहता हूँ और हमारे मोती भाई को सपोर्ट करो, जल्दी से जल्दी 3K कर दो। सर के बारे में इंट्रोडक्शन आप बता देना, का बनाई ने सर। अब कैसे? हाँ, हाँ, पिक्चर के बारे में कुछ बता दो, चैनल के बारे में भी। मेरा चैनल का नाम है ध्रुव हेमंत फिल्म्स और हमारे सोल्जर वन मैन आर्मी एक नया पिक्चर आया है, यूट्यूब में सर्च करके देखिए और वीडियो को शेयर करें और चैनल को भी सब्सक्राइब कर दें। हाँ। धन्यवाद। तो संगवारी, जो अभी सर आप मन ला बताए हो, देखे हा, तो जो सोल्जर फिल्म, जो बहुत सारा मोर ऑडियंस मन देखे भी हो फिल्म ला, और बहुत ही एक्साइटेड भी है कि एडिटिंग बढ़िया है, ऐसे पाँच के बड़े कमेंट आते हैं। हमर जतका भी सरायपाली ब्लॉगर सब अपन ला बताए हैं। फिलहाल भैया ला आप मन ला मिला भी दे हन डायरेक्ट हमर ब्लॉग में। तो चलो नाम ला मेंशन कर दूं भाई, चैनल के लिंक ला भी दे दूं, देख लू आप मन, भूलहू मत। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज गए संगवारी हो, अउ घर में बैठे रहेन काफी समय से, बाकी ना हमर भैया जी घर चल रही, सोनू भैया जी, अउ मैं पहुंच गया नोबी सुमित और मन्नू भाई के संग में फोर लेन हमर सरायपाली के। यहाँ लुक थोड़ा अच्छा दिखत है, फोटो शूट कराए आए हैं। मन्नू भाई बोली चल जाबो के, तो फिलहाल पहुंच गए ना, आप मन देख सकत है जगह कैसे लोकेशन है जबकि। तो फोटो शोटो क्लिक करथन, तन आगे ब्लॉग कंटिन्यू करबो। त संगवारी हो, कैसे हो जी? बने बने हो? तो आज के तारीख है संगवारी 22 तारीख, और कुछ कांड हो गिस, लफड़ा हो गिस। तो चलो आप मन ला डिटेल में समझात हूँ, तो आगे के ब्लॉग ला अपन समझहू। त संगवारी हो, मैं नोबी सुमित और मन्नू भाई, मन्नू भाई ब्लॉग, तो ओकर साथ में हम चल दे रहेन और का कथे, 4 लेन वीडियो फोटोशूट करे बर चल दे रहेन। काबर भैया घर में गे रहेन, कुछ खास आप ला बताए रहेंव कि वहाँ गे हूँ, भैया मन बुलाए रहिस हे कि फिल्म के बारे में कुछ बातचीत करना रहिस। काबर भैया बहुत दिन के बाद ओकर ससुराल आए रहिस हे, तो नबी, सुमित, हमन जतका भी हमर सरईपाली के यूट्यूबर रहिस हे, और एक झन डायरेक्टर रहिस हे फौजी, जो फौजी वाला फिल्म बनाथे सोल्जर, आप मन देखे हो या ओकर फिर शॉर्ट फिल्म ला, त ओकर बर गे रहेन संगवारी हो। त बातचीत करेन, तहन बाद में चिकन पार्टी दे रहिस, काबर नोबी सुमित की 3K subscriber complete हो चुके हे, ठीक है। ओकर बर कि भैया अपन पार्टी शायद उसका मोला कंफर्म पता नहीं है, त ओकर बर दे रहिस पार्टी, त ओकर बर गे रहेंव। त काय करबे, मोर किस्मते गड़िया रहिस हे, मोर पनीर लान रहिस, फिलहाल मैं चिकन पिकन नहीं खाऊँ, ओकर बर भैया फोन करके फिर बताइस बाद में। त यही सब कांड होइस संगवारी हो। अउ ओती होए के बाद तहन रोशनी के फोन आगे कि बिच्छी मार दिस भाई, त मोर दिमाग तो खसक गे। तहन वो रेहे में हा, वो 4 लेन में वो जगह फोटो खिंचात रहे। जैसे मन्नू भाई गाड़ी मांगे स्कूटी, मोर स्कूटी तो नबी सुमित घर रहिस हे, तहन आए स्कूटी पकड़े में सीधा रोशनी जगह भगात कुदात पेट्रोल डला के उद्दे भागा आए आगे। तहन रोशनी के तहन ओकर चक्कर में मोर वीडियो बनाए के मन नहीं लागिस। तहन रात होगे, दिन होगे, दे सुबह होगे, त अब भी अब बनाए के मोर मन लागत। काबर रोशनी अब बढ़िया होगे ना रोशनी? ए रिच जगल मार रिस बिच्छी जगल। ई मुड़ी ला कैसे करत रहिस, साफिल राखे रहिस संगवारी हो डांग में, तो निकाली त ओमे जटके रहिस बिच्छी ह, त मुंह ला पोछी तहन मार दिस ग फट ले, त काई करबे? आई वही सब कांड तो होगे। त बस ये वीडियो ज्यादा खींचा त लंबा हो जाही, ठीक है। ब्लॉग अगर अच्छा लगिस होही हमन के ब्लॉग ह, त वीडियो लाइक कर दुहू, वीडियो में कमेंट कर दुहू और चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। फाइनली 2K subscriber complete हो चुके हैं। आप मन ला तहे दिल से शुक्रिया। कैसे रोशनी? हाँ, 2K subscribe पूरा होगे, त जल्दी से जल्दी और आगे बढ़ाओ। हाँ, हम लोग बढ़ाते जाओ। चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय बाय।